अगर आप चाहते हैं कि फर्स्ट म्यूजिक का ऑडियो वीडियो का अपडेट सबसे पहले आप तक पहुंचे तो सब्सक्राइब बटन को दबाएं और अपना डंडा से घंटा को बजाएं। संगीत पी पांडे। सैया चिमनी से आइल खटके रतिया में सुतल सटके ठोकलस के वाडी किली टूट गइल रे। सैया लेते लेते सुत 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 गइल रे। सैया चिमनी से आइले खटके रतिया में सुतल सटके ठोकलस के वाडी किली टूट गइल। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। तूफान सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। खोल के खाता उदाही करे हिसाब सब सही। दिन में काका तू कैलू महल बा कवन मही। मुँह हमार जब हो बेरा सुखल खिसी भातार जब घर में घुसल हंस के जब बतियनी भतला के अपना बतैनी अचके में सखी दिया बुती गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। तूफान रिकॉर्ड सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। लाली की मसा चटले गोरे गोरे गलिया उ कटले। शेखर बर्मन सजनवा पोखरी में चाउर छटले। नीरजा नीरमल के बिगड़ल अदतिया हमसे पूछे लेकिन वारे के बतिया। कौना नासा में सैया खाकी अइले दवैया। पांडे प्रकाश हमसे रूठ गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल। सैया लेते लेते सुत गइल रे। सैया लेते लेते सुत गइल रे। तूफान डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, शलखन सोनभद्र, उत्तर प्रदेश।